सबेरे सबेरे के बेरा संगवारी हो, देख सकत हव आप मन ह, मैं ह बनात हव चाय, अउ चाय बनाए के साथ ही साथ म आटा ला छान ले हव, अउ छाने के बाद म आटा ला भी मैं ह सान दूँ। त आटा भी सान देत हव, अउ संगे संग म आज मैं बनाने वाला हव बरबट्टी के साग, आलू बरबट्टी। एकरा पिए बर पानी भी गरम हो चुके हे एक गंजी, अउ फिर से रख दूँ मैं ह। अउ ओकर बाद ये देखो चाय, त लइका मन ह जो है सबेरे टोस्ट खाथे चाय संग म। त ये नया वाला पैकेट ला काव्या उल्टा पुल्टा फोड़ दिस, त एकर सेती काव्या ला सबेरे सबेरे से ही अच्छा से डांट पड़िस हे। त इसे करके जो शुरुआत होइस हवे सबेरे के, त एकरा देखव आप मन ह, ए मन ह बिना नहाए धोए बढ़िया से एंजॉय करत हे ठंडी के सबेरे सबेरे के चाय अउ टोस्ट। त सोनम का करिस हवे, एकदम गरम गरम ला ना मुंह में डाल दिस, जेकर वजह से देख सकथव आप मन ओकर आँख में एकदम आंसू जैसे भर गे। त आराम से नहीं, डुबा के एकदम बड़े वाला गरम गरम टोस्ट ला डाल दिस, त एकदम अकबका गे ये सब। त देखव आप मन ह, मैं एती सान देथव अब आटा, अउ ओकर बाद फिर मैं ह बनाहूँ आलू अउ बरबट्टी के सब्जी, जैसे कि आप मन ला बताहूँ। त बरबट्टी अभी टूटे नहीं हे, ओला भी मोला तोड़ना हे। त लइका मन ह खा पी के जो है चल दे हे नहाए बर, ओकर बुआ ह ओमन ला नहावत हवे, जब तक कि मैं ह देखो रोटी बनात हव, है ना, मतलब आटा सानत हव। त बस ऐसे ही जो है सबेरे के शुरुआत हो जाथे संगवारी हो। अउ एला बनाए के बाद म फिर से मैं अंगाकर रोटी डाल दूँ, काबर कि रात के भात बचे हुए हे, त ओ भात ह, मतलब रोटी बना के रख देबे ना, त लइका मन आथे त खा लेथे, या कुछ रेसिपी बनथे त ओला भी खा लेथे, ऐसे रहिथे। त चलो फिर अब ये तो आटा ला मैं ह बस ऐसे इकट्ठा करके बस रख देथव, 10 मिनट के बाद में अच्छा से मैं मसल के फिर एकर रोटी बनात हूँ। त तुरंत कभी भी सान के रोटी नहीं बनाना चाहिए, कम से कम 10 मिनट तो आटा ला रेस्ट देना ही चाहिए। एकरा बरबट्टी हरियर वाले लेके आहूँ मैं ह, अउ अतका कन बरबट्टी ना 10 रुपया के मिल गिस हवे, मतलब बरबट्टी थोड़ा सस्ता लगिस मोला। बाकी सब चीज़ तो अच्छा खासा महंगा हे, पर अतना कन बरबट्टी ना शायद 20 से 25 रुपया में मिलत रहिस पहिली। 10 रुपया के तो 5-10 ठन रहत रहिस होही, ऐसे मिले। त ये 10 रुपया में बहुत सारा मिल गे। त मैं एला तोड़ देथव, अउ तोड़े के बाद म जो है एकर साग बनात हूँ। पर मोला ना बरबट्टी उतना पसंद नहीं है, आप मन ला बता देथव, मोला एकर साग खाए ल नहीं भाए। एकरा आलू बरबट्टी बढ़िया से जो है, पहली आलू ला तल के निकाले हूँ, ओकर बाद तेल डाले हूँ, अउ फोरन डाले हूँ प्याज के, अउ ओकर बाद फिर बरबट्टी, तल के टमाटर वमाटर सब चीज ला डाल के, हल्दी मिर्ची, फिर आलू ला डाल दे हूँ तले वाले, वैसे करके सूखा सब्जी बना के मैं ह तैयार कर लेथव। त रोटी बनाए वाला वीडियो मैं नहीं कर पाए हूँ, काबर कि लइका मन एकदम, वही हाथ में लइका मन ला तैयार करना रहिस हे, वही हाथ में रोटी बनाना रहिस हे। त चलो फिर एकरा रोटी भी बन गे, मिलथव आप मन से मैं थोड़ा देर बाद। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, व्लॉग तो मैं सबेरे से शुरू कर दे रहे हूँ, आप मन से मिलत अभी आऊँ मैं हा। त बस संगवारी हो, सबेरे से ही व्लॉग शुरू हो जाथे, पर ऐसे आना अच्छा नहीं लगे, नाइटी वाइटी में करके मैं तैयार वैयार होए के बाद में ही आप मन के बीच में जो है आत हूँ। त बस नहा वहा के अभी मैं हा तैयार हो चुके हूँ, और अब मैं जाने वाला हूँ रेसिपी करे बर। त बस बाल वाल नहीं बना हूँ मैं, कहूँ कि चलो वीडियो के शुरुआत जो है कर देता हूँ, ओकर बाद फिर बाकी जो भी चीज़ होही आप मन ला देखे ला तो मिलहीच व्लॉग में। त चलो फिर आप मन बने रहो। अउ एकर पहली मैं हा अपन जो रेडीमेड ब्लाउज है ना, ओकर वीडियो डाले हूँ, वो आप मन बहुत ज़्यादा पसंद करे हो, बहुत आप मन ला पसंद है, एकर बर दिल से आप मन ला धन्यवाद संगवारी हो। बहुत खुशी होथे जब आप मन ह ऐसे सपोर्ट करत हो और ऐसे अपन जो है बढ़िया बढ़िया कमेंट देत हो, बहुत ज़्यादा अच्छा लगथे। तब वो वाली वीडियो ना केवल आप मन के रिक्वेस्ट में ही मैं लेके गे रहे हूँ। मतलब आप मन कथो ना कि जब भी ते ऑनलाइन शॉपिंग करथा दीदी, त हमन ला बताया करके कि अभी भी कुछ कुछ हो बचे है जो ऑनलाइन में शॉपिंग करे हो वो, त ओमन ला भी आप मन के बीच में जो है शेयर करहूँ बहुत जल्दी। ब्लाउज सिले से पहले ही शेयर करहूँ, हो सके त ओकर ब्लाउज जो बनाहूँ ना, ओला भी, ओकर भी वीडियो बना के आप मन के बीच में शेयर करहूँ। त बस अभी बहुत समय हो चुके हे। त चलो फिर, है ना, मैं हा पहले कंघी उंघी कर लेथव अउ ओकर बाद में आप मन से मिलथव। त चलो, त बस ऐसे ही सिंपल से मैं अपन बाल जो है बना ले हूँ। अब मैं जात हूँ रेसिपी करे बर। रेसिपी करे से पहले दे कपड़ा लत्ता थोड़ा से पड़े हुए हे, जेला मैं ह मोड़ देत हूँ, है ना। त रेसिपी में आज मैं का बनाने वाला हूँ, देखत हूँ का बनाऊँ। बहुत सारा दिमाग में जो है सोचत हूँ, जैसे कि होगे फूलगोभी के पुलाव, अउ थोड़ा सा पनीर रखा है, ओकर मैं ह पराठा भी सोचत हूँ, अउ सफ़ेद वाले भट्टा भी जो है लाए 3-4 दिन होगे, तो ओकर भरता भी सोचत हूँ। त देखत हूँ का जो है किचन में जाए के बाद मोर डिसाइड होथे का बनाऊँ, ऐसे करके। त बहुत सारा चीज़ एक साथ ला के रख लेत हूँ, सब खराब होत रहिथे, फिर रेसिपी बर एला बनाऊँ, ओला समय नहीं हो पाए बिल्कुल भी संगवारी हो कि एक दिन में दो तीन रेसिपी कर लूँ, ताकि जो है दिक्कत मत हो कल बर परसों बर, ऐसे करके। पर का करबे, एक दिन में एके ठन हो पाथे। त आज ना मम्मी मन से गोठियाए बर लग गे रहूँ मैं हा। त 4 दिन 5 दिन ऐसे लगात हूँ मैं हा, रोज के तो नहीं लगा पाऊँ, त 4 दिन 5 दिन, कभू कभू एक हफ्ता हो जाथे। त 1 घंटा तक के जो है बात हो गिस हे मम्मी मन से, त ऐसे करके मोर नहाए में बहुत ज़्यादा लेट हो गे। त ए मन ह ड्यूटी व्यूटी गिस ना, ओकर बाद फिर मम्मी से बात करे हूँ, हाथ दर्द हो गे। त लगभग मोला 1 घंटा जो है मम्मी से बात होगे। और ओकर बाद फिर मोर बुआ के फोन आइस, लगभग बुआ के फोन आइस हे 2.5-3 महीना बाद, 2.5-3 महीना बाद, मतलब बुआ करते रहिथे बीच बीच में फोन, अउ मैं ही बिजी रहिथौं करके उठा नहीं पाऊँ। अउ बीच में एक दिन इसने थोड़ा से बस बात होए रहिस हे, अउ कट गे, ओकर बाद से महूँ नहीं लगा पाएंव, अउ बिल्कुल लगाना चाहिए पर मैं नहीं लगा पाऊँ। त बुआ यही कारण से जो है गुस्सा रहिस हे, बुआ मोर दीदी मतलब पापा के बहन, त एके झन मोर जो है बुआ है, त ओकर फोन आगे रहिस हे, त ओकर से 1 घंटा बात करे हौं अउ 1 घंटा मम्मी मन से, मतलब टोटल आज 2 घंटा मोर समय जो है इसे गिस हे। पर हाँ, ऐसे नहीं कि मैं सिर्फ बात करत रहूँ, बात करत करत मैं ह वीडियो ला एडिट करे हौं, अउ एक ठो वीडियो जो है वॉइस ओकर डला गे रहिस हवे, वो वीडियो ला जो है बात करते करत ईयरफोन लगा के जो है बात करत रहूँ, साथ ही साथ अपलोड कर देहूँ, अपलोड भी होगे, पब्लिश भी कर देहूँ। त मतलब मैं 2 घंटा समय इसी नहीं दे हूँ, ओमे भी मोर काम रहिस हे, इसे रहिस हे। त जरूरी संगवारी हो काम भी अउ परिवार भी। त चलो फिर मैं जात हूँ किचन में, लगत हूँ अपन काम में। त संगवारी हो, मैं आ गे हूँ किचन में, अउ मैं है ना सबेरे के ही कुछ खाए रहूँ, त अभी ना मोला थोड़ा थोड़ा से भूख लगत हवे। त लइका मन बस आने वाला है, त मैं सोचत हूँ रोटी रखा है, त फिर साथ में खाबो करके। अउ आज बनाए रहूँ मैं सब्जी, जैसे कि आप मन ला देखे बर तो मिलिस होही सबेरे के जो है ब्लॉग में, तो सब कुछ बचे हुए हवे, अउ खाना भी थोड़ा सा रखा है, तब आन दे त खाबो। त मैं ह रेसिपी के जो है तैयारी कर लेथंव, ओकर बाद फिर देखथन का का हो पाथे तेला। बने रहो आखिरी तक के आज आप मन ह ब्लॉग में। उम्मीद है अगर आप मन ल मोर ब्लॉग पसंद आथे त लाइक शेयर, संगे में जो भी हमर परिवार से जुड़थे सब्सक्राइब जरूर करू संगवारी हो। त संगवारी हो, ये देख सकत हो आप मन ह ये सफेद वाले भांटा, त एकरे रेसिपी आज बनने वाला हवे। त चलो फिर मैं ह एकर रेसिपी अब बनाए बर शुरू करथंव। एकर बर जो मसाला वसाला है वो सब ला तैयार करथंव, है ना। अउ चाय पिए के भी मन करत हे, त चलो फिर चाय भी रख देथन साथे साथ में। अब मसाला वसाला के तैयारी हो गे संगवारी हो। एकरा में ह जो प्याज व्याज हे, ओ सब चीज ला एक तीर म रख दे हूँ, भांटा ला भी धो ले हूँ। एकर बाद मैं चल दे हूँ चूल्हा कोती। एती मैं बनात हूँ रेसिपी। रेसिपी में बनत हे आज भांटा भरता वाले, भरता नहीं, भरवा वाले। मैं है ना भरता अउ भरवा दोनों ला जो है मिक्स कर देता हूँ। त एक झन मोर सब्सक्राइबर हे, दीदी हे, काफ़ी बड़े हे मोर से, त वो मोला बोलिस हे कि ममता, ते जब भी ऐसे मतलब भरवा वाले बनाथस ना, ऐसे कोई स्टफ्ड वाले बनाथस, त जब मसाला भरथस, त वो होथे भरता। अउ जो एकदम मिक्स करके जैसे बनाथन ना हमन ह, भांटा ला आगी वागी में भूंज देथन, अउ ओकर बाद फिर ओला एकदम मिक्स करके बनाथन, वो होथे भरता। त ये दोनों में अंतर होथे, ऐसे करके त बिल्कुल अंतर होथे, वो महूँ समझथों, पर पता नहीं, एकदम बोलचाल के भाषा में बोलथन ना, त वही निकल जाथे, भरता, भरता, ऐसे करके। पर ये ह असल में भरवा वाले भांटा हरे, भरवा वाले भांटा। अउ जो भरता बनथे, आलू के भरता जैसे बनाथन एकदम पिचकोल उचकोल के, तो वो होथे भरता। त वैसे करके मैं ह भरवा वाले भांटा बनात हूँ, सफ़ेद वाले, जो कि मोला बहुत पसंद हे। अउ एकरा में चीरा लगा ले हूँ अच्छा से। अउ ओकर बाद फिर ये मसाला, खड़ा मसाला, बहुत सारा मसाला ला मिक्स करके भूने हूँ पहले। ओकर बाद एला तेल में तल के, पहले मिक्सी में पीसे हूँ, फिर तेल में तल के एला जो है भरत हूँ भांटा के अंदर, फिर ए ह जाही तेल में फ्राई होए बर। ओ कोती दिखत होही प्याज, अदरक, लहसुन अउ टमाटर, त ओकर रसा बनही। रसा मतलब सूखा वाली ही बनही, बिल्कुल भी पानी वानी नहीं डाले। त बस ऐसे ही जो है बना देथों संगवारी हो, अलग-अलग तरीका से मैं ह बनात रहिथों, प्रयास तो करथों अलग-अलग तरीका से बनाओ, अलग-अलग स्वाद जो है आए, इससे कहिके। काला वाले भांटा के तो भरता आप मन ह, भरवा देखे हो मोर चैनल में। त एकरा देख सकथव आप मन ह, पूरा अच्छा से भरे के बाद ओला तले हों भाटा ला, ओकर बाद फिर मसाला ला फिर से अउ तले हों, फिर भाटा ला डाल के ए तरीका से ढाक ढाक के एकदम अच्छा से पकत ला पकात हों मैं ह। त अइसे करके ये जो साग बहुत स्वादिष्ट ये साग बन के तैयार होए संगवारी हो। त आप मन ह एकर पूरा रेसिपी ना सीजी ब्लॉगर ममता म जाही, त आप मन जरूर से चेक करहू अउ मोर तरीका से जरूर से बना के देखहू। त चलो फिर साग भात बनाए के बाद मिलता हूँ मैं आप मन से, अउ मोला भी कपड़ा भी धोना है। त संगवारी हो, रेसिपी वेसिपी बनाए के बाद म मैं धोहूँ बिक्कट कन कपड़ा, अउ कपड़ा मतलब कल के कपड़ा रहिस हे, अउ आज सवेरे के कपड़ा लइका मन नहाए वहाए रहिस हे, ओला मैं धोए नहीं रहेंव। जैसे कि आप मन ला मैं शुरू में ही बताहूँ, मम्मी मन के फोन आगे, त एकर ड्यूटी उटी जाए के बाद मम्मी अउ बुआ से बात करे हूँ, त उही में मोर समय निकल गे आज, है ना। तब भी मैं ह जस्ट कपड़ा उपड़ा धो के अउ दाल बना रहे हूँ, चावल चढ़ा के आत हूँ। त सब्जी तो बन गे रहिस हे, जैसे कि आप मन ला रेसिपी में जो है देखे बर मिलिस होही, अउ ब्लॉग में भी थोड़ा सा ऐड जो है कर दे हूँ। त अब भी मैं आत हूँ कपड़ा उपड़ा धो के, अउ अब मैं ह दिया विया जलाहूँ संगवारी हो। त चलो फिर मैं पहले दिया जला लेत हूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलत हूँ।